मैं कहे रहे आज भात ला थोकन राख तो दहा, कहे रहे ना। देखबो, आज सत्य हे, प्रमाण हे, बताथे किरिया बताए। जैसे कि चंदा ला आज सुरुज ह ग्रहण धर रहिस, ओसने हमन के भात ला हमर दई ददा ह खाए आथे कि नहीं खाए आए। 12 बजे रात के बाद में पता चलही कहे रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज त पितर के तिहार ए, हमन के छत्तीसगढ़ में मनाए जाथे। हमन के पूर्वज जो स्वर्गवास हो जाथे, ओमन बर मनाए जाथे। त मैं ह आप मन ला मोर ब्लॉग में बताहा कि कैसे कैसे पितर के तिहार ला मनाए जाथे। चला देखबो। दिल की धड़कन मा तोला सजाएगा। पापा सुतत हे संगवारी हो, लो उठाबो। उठ गा पापा, उठ ना, ती दादी बाबा आए हे आज। उठ ना, उठ ना। ये दादी बाबा आए हे, जात देख दे। काल कथा के हाँ सुतन नहीं देते हैं। कहाँ के दादी बाबा है रे? दादा देख अम्मा, आज पितर ए ता। अच्छा, नहाए जा रहे अम्मा नहा खोर के ओती देखत हे, दाल वगैरह पीसत हे। तो मोर दादाजी आए हे? तोर हनी, मोर दादाजी आही। मोरो तो दादाजी आही रे। हाँ। अब मोर बाबू आही। पापा। त उठ ना, त तैं अभी सुतत हस, नहाते त पूजा पाठ करते, देखते हो मेर बैठे हे। हाँ। दादी दादा। अउ दाल धो के आ गे तोर अम्मा ह? हाँ। अच्छा। पीसत हे कहिथव त। पीसत हे? कते हे? वो किचन म हे। अच्छा। त रथिया का बजे आ गे रहा तुमन? रथिया आए रिसे। वो भात रहिस थोकन तेला खाए? त तैं सुतत हस, हमन तीनों कहीं जागे रहेन, बिक्कू, मैं, अम्मा करके। मैं कहे रहे आज भात ला थोकन राख तो दहा, कहे रहे ना। देखबो, आज सत्य हे, प्रमाण हे, बताथे किरिया बताए। जैसे कि चंदा ला आज सुरुज ह ग्रहण धर रहिस, ओसने हमन के भात ला हमर दई ददा ह खाए आथे कि नहीं खाए आए। 12 बजे रात के बाद में पता चलही कहे रहे। त 2:30-3 बजे जागे रहे। हाँ। त भात ला खाए रहिस कदे। सब कोई जागे ना, बर्तन बाजिस। तैं सुतत रहे गा, कही मत। बाद में मैं जागे ना। हाँ। त दादाजी आए हे कहत हे। अउ नम्मी के दादी आही। अउ दई आही नम्मी के, जतका महिला मन। हाँ। त आज बरा रोटी बनत हे अउ बनही। त एक झन दादी तो ये दे आगे। त जान थोकन दार अउ हे, दार अउ चउर ला निकाल देबे। त ओला कैसे करबे दार चउर ला? तो नहाए जहाँ ना। अच्छा, देथे? तो तरिया म। अउ एक पत्ता ले आबे, तरोई पत्ता। तरोई पत्ता? नई चिन्हा मैं हा, डोड़का पत्ता झन धर के ले आहा। तैच ले आना गा, मोला कहिथस। मैं सेफ्टी जहाँ वो। बरा रोटी खाबे अउ तेकर बा। मैं तरोई। अउ दाल बने ते मैं तरोई डाले। ले चल, जल्दी उठ, नहा। ले, ठीक हे। ठीक हे। मैं बिक्कू ले जात हूँ, उठात हूँ। देख ना, आहे दादी दादा ह उठत नहीं। उठ रे बिक्कू, देखा सीजी स्टार ह सुतत हे संगवारी हो आप मन के, उठत नहीं हे। हाँ, आज तिहार हे, उठ ना, उठ। तुम परेशान कर देथे यार, सुबह में। आन उठ ना, उठ ना, दादी दादा आहे खोल में हे, जल्दी आ, जल्दी आ दादा। अरे मरे आदमी आही रे, समझ नहीं आ रहा। आथे। त का मनाथे? पितर ला देखे नहीं हस, हमन के पूर्वज बर मनाथे, तेकरे बर तो आथे, तेकरे बर मनाथे। चल तो बता, हाँ, बैठे होई में। पापा वा मन उठत हे, तैं सुतत हस। कति हे देख, देखो पात हस। ए। दादा, ए तो बैठे हे संगवारी हो। अरे कौन थका दिस ओला रे? गिफ्ट लाहे देख बिक्कू तोर बर। बाबा कहाँ पर गा? संगवारी हो, आज हरे पितर, अउ कहिथे कि पितर के दिन बरा रोटी खाए जाथे करके। अब ओला भगवान जाना, मैं तो देखे नहीं हूँ, अउ पापा जाना। तो चला संगवारी, आज वीडियो में बने रहिहा। का का होथे, कैसे तिहार हे, तेला आप मन ला बताबो। का का रोटी बनाथे हमन ला, तेला। चला। चल। त संगवारी हो, अम्मा हे दार पीसत हे, बरा रोटी बनाही ओकर सास बर अउ ससुर बर। अउ का करत हस अम्मा? दार पीसत ना। का करबे ओला? बरा बनाबो। अउ पूरी बनाबो। अउ दार भात। अउ दादी बाबा हे। त अउ कुछ बोलबे? स्नान के आए हैं। हाँ। 14 दिन ले रही तो दादी बाबा। दादा निकलही कहि दे रथिया त। बेचारी मन आए झोला झंडा धर के। त कल निकले ना त डराए थोड़ी ना हस। नहीं डरानो, हम का डरवा। त संगवारी हो, ए दे तरोई के पत्ता अउ दाल चावल लेके हमन तालाब म जावत हवन। काबर कि नहा धो के उहाँ ए चावल ला अउ पत्ता ला जल म समर्पित करे लागथे। त पूजा पाठ करके उहाँ हमन बइगे जात हे। दादाजी। अरे जो बनाथे मैं रोटी बर, ओकर पर आप मन ला बता, भूख लागत दबा के खा। संगवारी हो, आप मन देख सकत हा, पूड़ी बरा यहाँ पर स्पेशल से बनाथे। बने त नहीं फूले का पूड़ी हा? ये दे तो का? ये नहीं फूले? नहीं। फूल गई। अउ वो पिसान ला का करबे त? बिल्कुल बनाबो अभी। पूड़ी? हाँ, आई पूजा करे जाएगा अभी। तोर दादी बाबा ना। संगवारी हो। त संगवारी हो, हमन आज मिस्त्री काम ला छोड़ के पितर तिहार ला दादी दादा मन आही, आज के दिन शुरुआत हे। त हमन ए दे पूड़ी बरा के तैयारी चलत हे। महतारी बेटा सब कोई भिड़े हन। त आज तिहार के मजा लेबो। अउ वीडियो आप मन ला कैसे लगिस? अउ वीडियो ह आप मन ला मोर पूड़ी बेलत हों तेमा कैसे लगिस, आप मन देख सकत ह। पापा ह संगवारी हो पूड़ी नहीं बेलत हे, आटा ला बेलत हे। त पूड़ी बा, ए दे आटा ला बेलत हों, त आप मन देख सकत ह। एक ठा पूड़ी नहीं बेले। अब हमन के नया वीडियो आने वाला है कल फिर। कल हमन के नया वीडियो आही, नहा धो के हमन काम बूता में जाबो। त ये दे पूड़ी के तैयारी चलत हे, बड़ा के तैयारी चलत हे। नहीं। कैसे? हाँ। कहाँ लेगत हस तोला? त ओ मेर होम ग्रास दे पूजा पाठ बर लेगत हन। चल त। ये दे। त दादी मन ला देबे का? त दादी ददा मन ला देबो। काय झन खाबे?